से लभ कइलू ये रवि भैया है का। अच्छा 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 कुछ आदेश बा तो कहीं कुछ आदेश बा। हाँ वो हम सुनाइए के एकदम बैठब ना वो हम सुनाइए के मुँहबे करो। तो सुना देनी हम। हाँ 3-4 दिन से सुना था नहीं आज नया सुनी 3-4 साल से। अच्छा हम मरियो जे तेरूरा सुनत रह हमार सौभाग्य होई। बाकी अब सुनल छोटी वही गीत के फेरा में कई दिन रहो नया सुनी। एगो लड़का कहता जब जब टीम मिलेला एगो राजन भैया के टीम में गीत 2 जगह सजेला। सही एजा तनी ज्यादा हो जाला सजे में और जो ठीक होला सुनला के ऊपर बा। एगो लड़की हितई में आई रहे दीवाना के अपना पागल को एगो लड़का के ना राम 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 तो यूट्यूब वाले भाई बड़े रही ताक में बड़े कि कब हम बाउर कहें ना कहो कान धर ले बनी। हाँ तो कही थी कुछ ये धर्मेंद्र भैया का गाँव बह के लड़कन के पागल कोइले ये प्रीतिया ही 10 रुपए के नोट पर सिटी रोज मारले 10 रुपया भले कर साटा चलो चाहे मत चलो। मोबाइल नंबर लिख के देले बिया दीवाना सोचले कि अपना गाँव में जाई तो हमारे के याद करी नु। बाकी उतना ही बुर्बक थोड़े बिया ना तू सोचबा जे हम एकरा के पागल कइले बनी। बाकी तहरा पहले ही कोई जाने के पागल बनौले होई। आज के लड़का सोचे ले सके रे देख हमारा पता कतिया हमारा पता कतिया हमारा पर मरतिया शत्रुघ्न बतिया के 50 लड़का सोचे ले सही बतिया कि हमारा पर मरतिया आई नहीं खन जानो कि कौवा नंबर पर होई है कोईगो कंपनी कर चलत के उहे लड़का एक दिन है तरैया बाजार में भेंट हो गई लीची कीनत रहे मुजफ्फरपुर वाली लीची। ये कैसे दिए वो जे हाथ पकड़ के एगो दीवाना तो लीची बेचत रहे। कहले कि तू ही न हो के हमारे के नंबर देले रहलू आज फोनो नहीं उठावो कहत का अरे बस गइलू दिल में हमारा दिलवा के तेज धड़कनवा कोइलू हो लइका कहता के जा कि अरे धनी तोहरे कारनवा मनवा लागत नइखे काहे तू सपना
जागिले जागिले दिनेश भैया के नहीं दिनेश भैया के बुलाई भैया निकल भई है नो कि सुती चाहे जागिले जागिले अरे नाम तोहरे धाके ए प्रीति अरे का जाने ऐसन का चल जान हमार लेके तू जनवा गइलू हां तोहरे खाती हां कि अरे धनी तोहरे गाना मनवा लागत नइखे काहे तू सपना भइलू हो धनी तोहरे गाना मनवा लागत नइखे तू सपना भइलू हो कि अरे धनी तोहरे तारा खाती ही तो ही हुई बाकी जब जब ते बिहार में आवेले हल्फा मचा के चल जाए सही बात एक दूगो जरूर डिस्टर्ब होके जाले सो अरे कि 4 दिन खाती हे ही तई में आई के अरे चली गइलू दिलवा के पागल बनाई के हो कि बोलत का करी अरे जी की मारी बोलत का करी बोलत जी की मारी हमारे आफत में डाल के परनवा गइलू हो बिकी भैया खड़ी हो जा कि अरे धनी तोहरे करना मनवा लागत नइखे तू सपना गीत नीमन लागल हो पहले वो थप्पड़ी बजाई।